तो पन्नालाल, उठूं बे रवाने हुआ है। अरे। कोण? चौधरी। हवे। चौधरी रे हंगो मोटोड़ो बेटोड़ो चौधरी और वो सेठ आपरी बइयां ले पुठाकड़े बोन रवाने हुआ। हवे। तो रवाने होता होता धर मजलां धर कोसां, धर मजलां धर कोसां करता करता एक दिन रे मों हवे। आप जणो 20 कोस गया परा। हवे। और हांज री टेम रे मां उठे रात पड़ी है। अरे। एन रात पड़ी, जणो रात तो रुकणो पड़े। हवे। दिन भर रो पेंडो कियोड़ो वे। हवे। तो रात रा हालीजे को नी। नी। तो उठे चौधरी उण सेठों ने कह्यो, सेठों, हवे। मारे अण गांव रे मों रे रिश्तेदार। अरे। और मारे पिताजी रे करियोड़ी है पंचायतियों। हवे। आप यूं करो, मारे उठे तनसारो। हवे। उठे हालो परा। अरे। एन रात भर रेहूं अठे। हवे। दन उगे न पासा पाळा बेहूं। हवे। पहला कहूं है पन्नालाल, साधन हा कोनी। अरे। पाळा पाळा जावता। हवे। तो उठे चौधरी आपरे रिश्तेदारों रे घरे लेने गयो है। हवे। एन रिश्तेदार पहला उठे रहता। अरे। उण जगह तो ढोणियों हूनी पड़ी। हवे। बे कहूं है, उठूं आप घर बार छोड़ छोड़, एन कटी जमियों ले, जैसलमेर मरुभर में गया परा। हवे। तो पन्नालाल अड़नू कहूं वे। हवे। उण सेठ कह्यो चौधरी ने, चौधरी, थारे तो रिश्तेदार अठे कोनी रे नी। अरे। और मारे अठे अण नगरी रे में कोई हेंदो। हवे। ओपे यूं करो, जठे मारो हेंदो है नी, हवे। उठे ओपे हालो परा। उठे ओपे रात रुक। अरे। तो पन्नालाल उण चौधरी मन में देख्यो, अपने तो रात रुकणो है। हवे। न्याव तो करां ओपे कठे, झंवर जान। हवे। और झंवर पहला अपने तो न्याय अठे वे नी। हवे। अन रात भर अठे हुता होन हवारो 4 बजे अठूं परा जाऊं। बेहूं। रात भर उठे बेळू बीजा कीना है। अरे। और हेठ हेठों रे घरे रात रुकिया। हवे। चौधरी उठे रात रुकियो। हवे। आपस रे में बातचीतों करे, बातों बतल करे। अरे। यूं करता करते बातों बातों में नींद आई गई। हवे। तो पन्नालाल नींद आई है। सुबह री समय रे मों। अरे। 4 बजे चौधरी जागो, चौधरी रे नेम बेगो उठणो। हवे। 4 बजे चौधरी जाग ने मन में विचार कियो। अरे। के अबे बेगा रवाने हो हो। हवे। जणो बेगा पहुंचो। अरे। एन मोड़ा रवाने हो, जणो मोड़ा पहुंचो। हवे। तो उण चौधरी हीलो कियो है उणने सेठों ने, सेठों। हवे। बेटा वो आपे हालो। एन आपे जो बेवा जणो आपणो रस्तो काटी। हवे। अठे बैठो तो आपे पूगो को नी। नी। तो उठे सुबह री समय रे मों जके हेठ रे घरे रात रुकिया नी। हवे। उण सेठ रे घरे दो घोड़ा। हवे। दो घोड़ा है, जको दो घोड़ा वो पावण वास्ते गयो। हवे। और चौधरी उठे ऊबो। हवे। हैं, उण चौधरी ने कह्यो, थे यूं करो, दो ही घोड़ा है नी मारा। हवे। बे हाथ पिए कोनी। हवे। एक ने तो थे यूं करो, घोड़े ने पकड़ लो। हवे। एन बीजोड़े घोड़े ने मैं पाऊं, पसे जको अण घोड़े ने थे पकड़ लेजो। हवे। तो चौधरी रे हाथ में वो घोड़े री लगाम दीनी है। हवे। एन चौधरी उण घोड़े ने पकड़ ऊबो है। हवे। बोलो, बोलो, ऊबो है, घोड़े रे तो आळ ले को नी। अड़नू कोई है जको उण घोड़े ने कोई दड़दड़ी आवे। हवे। और दड़दड़िया न सक्कर खान वो घोड़ो तो हेठो पड़ गयो। पड़ गयो। घोड़ो पड़तो ही हो गयो बेहोश। अरे। एन बो जको उठे सेठ फोरे उण घोड़े ने। हवे। अटियों फोरे, अटियों फोरे, पण घोड़ो तो हाई ले को नी। घोड़ो पन्नालाल खत्म हो गयो। हवे। खत्म होयो जणो वो सेठ उण चौधरी रे माथे धणी बण गयो। अरे। के थे मारे घोड़े ने खत्म कर दियो। हवे। वो सेठ के बेटी रा बाप, मैं थारे घोड़े ने खत्म नी कियो। हवे। मैं थारे घोड़े ने कियो कहूँ? अरे। वो चौधरी के उण सेठों ने। हवे। सेठों, मैं थारे घोड़े रे करियो कहूँ? अरे। और मैं घोड़े रे कोई है जको माथे सड़ियो हूँ, और घोड़े ने कोई तगड़ियो वे, मैं घोड़े ने खोसियो वे। हवे। घोड़े री मैं आली ली वे। अरे। तो है मारी गलती। हवे। और घोड़े रो तो मैं नाम लियो है को नी। नी। ओ घोड़ो थोरो आप सूं आप खत्म होयो। हवे। एन ओ घोड़ो मारे माथे तो नी आवणो। सही है। सही है। सेठ उण चौधरी ने कहे, चौधरी, मारो घोड़ो तो थे खत्म कियो, जके में कोई फर्क नहीं। हवे। एन मारे घोड़े रा थे पहिया देवणा पड़ी। भरणा पड़ी। हवे। अरे थोरे घोड़ो है किता रिपिया रो? हवे। मारे तो घोड़ो है 50,000 रो। अरे। वो चौधरी कह रे, धके तो पइयों रो फोड़ो पड़ीजे। हवे। एन मोरे धके न्याय नी हुयो जणो मैं तो न्याय कराण वास्ते जाऊं। हवे। और थू के 50,000 भरणा पड़ी, पण मैं थारो घोड़ो मारियो नी। हवे। एन घोड़े रे बाबत रे मो तो 1 रुपयो ही मारे कने है को नी। नी। तो पन्नालाल सेठो ने री आई। हवे। सेठो के मारे घोड़े रो पइयो भरणा पड़ी, नीतर मैं थने छोड़ूं को। हवे। चौधरी के बेटे रे बाप, थारे न्याय कराणो वे। हवे। तो मैं जाऊं न्याय करावणे वास्ते झंवर। हवे। जोधपुर। अरे। एन थे ही हालो मोरे भेळा। हवे। अबे थे और मैं उठे और मोरो यो न्याव करा ले। हवे। एन उठे न्याव है जको थोरो ही कर दे। हो जाई। हवे। थे न आपे हैंग भेळा होन उठे हालो। हवे। उठूं रस्ते रस्ते रवाने हुया है। अरे। रवाने हुया जणो विचार कियो उण चौधरी मन में। हवे। के अपणे न्याव तो घरूं एक करावण वास्ते निकलिया। हवे। एन अटने आ घोड़े वाली मौत माथे आयगी। दन मोन फोरा आया जके में तो कोई फर्क है को नी। नी। पण खैर ईश्वर करी जो ओई, आपे अण घोड़े रे हाथी दियो है को, बे न्याय करी जो आपने तो अण बात री मंजूर है। हवे। तो पन्नालाल बेता बेता है जको हालिया है। हवे। एक दिन वस में रात रुकिया। अरे। दूजोड़ी रात मन में विचार देखियो, आज होज रा। हवे। आपे आज रात तक आपे झंवर गांव में परा जाणू जाओ। अड़ने 4-5 बजे री टाइम हुई। हवे। और 4-5 बजे री टाइम हुई, एक कोई धके वेरे रे माथे कोई भूण देखी। हवे। चौधरी मन में विचार देखियो रे, वो भूण दिए। अरे। भोन मती वो अटे कोई न कोई वेरो है। हवे। ओटे कहूँ है। हवे। एक आदमी रे सात बेटा। हवे। और आठवों बाप। हवे। बे आठ ही जणा उठे वेरे ने खोदे। अरे। भूण माथे बांध्योड़ी, भूण है जको बे धूड़ बारे लावे। हवे। और पासी डोली मो नोके न भूण बारे लावे न मो खोदे न उठे बो वेरो खोदे। हवे। तो पन्नालाल अड़ने बेपारे री टाइम हुई। अरे। और बारे जको आठ ही जणों रे बेपारो आयो घरूं। हवे। बेटो कह्यो, पिताजी बारे हालो। हवे। जको आपे कर दो बेपारो। अरे। तो पन्नालाल उणे जको वेरे रे मो बैठे बैठे बाप उण बेटो ने कह्यो। हवे। के थे तो हो मोटियार। अरे। और थे तो निकल जाओ बारे। हवे। मैं बूढ़ो आदमी हूँ, मैं हूँ घड़ी घड़ी बारे निकलीजे को नी। नी। और थे यूं करो, बारे जान थे रोटी जीमन आवरा। हवे। अन मने यूं करो, अण वेरे रे मोई रोटी लान दो री। हवे। और अठे बैठो बैठो मैं रोटी खा लेऊं। जीम लेऊं। हवे। तो बेटो देखियो, पिताजी रोटी मोय मांगे। हवे। तो अपने कहूँ, मोय दो री। आपे तो बारे बैठा जीम ले, पिताजी ने मोय दे दो। हवे। और मोय बैठे बैठे ही रोटी परी जीमी। जीमी। हवे। तो पन्नालाल उणे जको हात ही बेटा तो बारे निकलिया। हवे। एन पिताजी ने उण तपत रे मोय रोटियों दे दी। दे दी। पिताजी मो बैठा बैठा महाराज जको रोटी जीमे। हवे। अड़नू चौधरी 1 बीघो एक सेटी रियो, दो ही साइड हेठ बे। हवे। बिसे बिसे बो चौधरी बे। अरे। चौधरी मन में विचार देखियो, अभी इतनी पहुंचाओ। हवे। न्याय कोटा की करी होई, घणो ही हासो वे है। अरे। पण इत्ता जणा अपने दोली व्या जणो देवो जी उठे न्याव करणी ही पूछी। हवे। के जको हैंग तो कीकर गलत है। हवे। गलत तो थे हो चौधरी हो। आ बात परी करी तो अपने तो को घर रा होन को घाट रा। हवे। इयां करन विचार देखियो, ओ है वेरो। अरे। आपे परा कूद न वेरे रे मो पड़ जाओ। पड़ जाओ। वेरे रे मो पन्नालाल पड़नो विचार कियो है उण चौधरी। हवे। और कह्यो अने मो धोखो करन पसे पड़नो पड़ी। हवे। ई तो है अपने दौड़ देखो। नी। नी। तो चौधरी उण हेठो ने आगा परा कर, हवे। एन मोटी मोटी डाकों हूँ दौड़ना चालू हुआ है। हुआ है। तो पन्नालाल दौड़ता दौड़ता है जको चौधरी उण वेरे हूँ चारेक पांवडा सेटी रियो। अरे। एन उण आदमी रा हात ही बेटा दौड़िया रे, मोरे पिताजी मो, मोरे पिताजी मो। हवे। वेरे रे। अरे। एन चौधरी तो उठूं डाक जोरूं मारना दे। दरर दे वेरे रे मो। हवे। पड़ता ही धके बो रोटी जीमे हो उण हातों रो ही बाप। हवे। एन बो है जको पड़तो ही खत्म हो गयो। होई गयो। हवे। चौधरी रे तो पन्नालाल कोटो ही नी भागो। हवे। और उण में बैठे बैठे उण बूढ़े आदमी ने फोरे। हवे। कह्यो रे बाजी, ई कठे लागी थ्यारे, मैं तो पड़ियो मरण हारू। हवे। मने इयो ठा वे के बाजी मोय है। हवे। तो मैं उठे जको मो कण वास्ते पड़ो। अरे। मने तो अण बात रो ठा हो को नी। नी। अण वास्ते मैं तो है जको मोय पड़ गयो। हवे। एन अठे जको थोरो तो हा निकलोड़ो मने में दीहे। हवे। एन बेटा है जको बराबर डोली नोकी मो। हवे। डोली नोक ने विचार कियो। अनी बोर हाथों री बाप। हवे। उणने डोली रे मो घाल छोड़ दियो। हवे। बो लड़को खोसियो खोसियो अन के बो बाप आपरो खत्म होड़ो बारे आयो। हवे। कह्यो रे मारे बाप खत्म कीकर होयो? बो मो पड़े जको भाई खत्म होयो होई। अरे। बेर की डोली वाली मो। हवे। वाल उणने बारे काढ़ियो, कह्यो रे थे मारे बाप ने मार दियो। हवे। उण चौधरी ने कह्यो। अरे। चौधरी कह्यो भाई मैं थारे पिताजी ने नी मारिया। हवे। एन हूँ थारे पिताजी ने के वास्ते मारूं? हवे। मारे कोई थारे पिताजी हूँ दुश्मनी नी, मैं कोई बोलिया नी, सालिया नी, मैं मिलिया नी, हूँ ओळखूं नी। हवे। हूँ मारूं ही के वास्ते? हवे। तो के थे मारे पिताजी ने वेरे रे मो कूद और थे खत्म कर दिया। हवे। हमें जको दो जणा तो बे सेठ है जको पाड़े ऊबा। हवे। एन बे हात जणा बे मोटियारा। अरे। हातों ही है जको उण चौधरी ने पकड़ लियो है। हवे। चौधरी कह्यो रे भाई, हमें थे कई कियो ही मने छोड़ो। हवे। और मैं जाऊं मारे काम। हवे। थे यूं करो मने छोड़ दो। हवे। बे हात ही उण चौधरी ने के मैं तने छोड़ां नी, तू मारे पिता रो हत्यारो है। हवे। के हे बापों हंदा बैर कहीजे छोड़्या कियां जावे रे, कपूत वे जको पोंत रे भाई छोड़्या नहीं जावे रे। हवे। अबे जको बापों रा वैर है जका मऊं छूटे नी। अरे। और मैं तो थोने करूं पासा खत्म। हवे। बो के खत्म मत करो, तो बीजो कई सावो तो बोलो। हवे। तो के मैं बीजो तो ओ सावो। अरे। मारे बीजो तो कई लेणो नी। अरे। मारे पिताजी रो एडो है जको थारे पे हूँ बेणो सीजे। हवे। चौधरी के रे घर रा तो गोके आवे न पावणों ने पूड़ियां भावे। हवे। के गांव तो बळे डूम ने तिवारी भावे। हवे। आ कहावत है। अरे। उण चौधरी कह्यो रे मारे घर में तो हूँ फोड़ा पड़ता ही आ। हवे। धके जको न्याव बराबर नी हुया जणो मैं जंवर जावता। हवे। थे को एडो करणो पड़ी, एडे हारू तो खर्चो सहीजी। अरे। और एडे रो माप कहूँ है? अरे। लाख हूँ हजे, 2 लाख हूँ हजे, 5 लाख परा लागे, 10 लाख परा लागे। हवे। इतो तो खर्चो मारे कने है को नी। नी। तो के कई कियो ही हो, एडो तो थोने करणो पड़ी, नी तो मैं थोने जाण दूं कोनी। हवे। उण चौधरी कह्यो, आप हात ही भाई हुणो मारी बात। हवे। मैं जाऊं जंवर, हवे। जोधपुर। अरे। मारे कहूँ है, वो दो जणों रो न्याय कराणो। हवे। और आपरो ही भेळो भेळो ने हाथे न्याय हो जाई। अरे। अगर मैं आपरे पिताजी ने खत्म किया है, अरे। तो है जको आप कहो ज्यों हूँ परो करूँ। कर। एन मैं तो आपरे पिताजी ने खत्म करिया नी। हवे। जे कीना है तो आप न्याय कराना हो। हवे। पसे जको अब मारे माथे दोनों पर आई तो पसे थे कहो ज्यों हूँ करने तैयार हूँ। हूँ। तो साथ ही बेटो देखियो अपने पिताजी ने लगा दो बले। हवे। और पसे आपे हालो परा भेळा। हवे। अपने ये जको जंवर जान बात रो न्याय करा दो। हवे। न्याय ओ कराणो अपने। हवे। के अपने पिताजी वेरे रे मो बोला बोला बैठा के नहीं दुख दियो नी। हवे। ओ चौधरी माथे कूद ने खत्म कर दिया। हवे। और ओ न्याय अपने सही छे। हवे। उण न्याय री अभिलाषा लेन पन्नालाल जंवर गांव रे में पुगा। हवे। जठे देवोजी नाम रा चौधरी काली राणा। अरे। बे उठे न्याय करता। हवे। वे पदम हला रे माथे बैठता। अरे। और पसे दूध पानी रा निवेड़ा ईज करता। करता। तो पन्नालाल सांझ रा 8 बजे हवे। देवेजी रे घरे जान हेठा बैठा। हवे। और देवेजी वो रोमा सोमा किया है। हवे। देवेजी ने कह्यो, रे देवाजी, हवे। मारे तो कोई पड़ गयो है अड़ू जाड़ो। अरे। और मारो न्याय कराणो है आपने। हवे। और आप करो मारो न्याय। हवे। तो भाई देवेजी बोने, हाँ तो बेटा आन दो जणा सेठ हा, हवे। नौ जणा। अरे। नवों ने कह्यो थे हेंग अठे रात रुको। हवे। दन उगते ही। अरे। और दन उगते ही मैं आपरो न्याय पूरो ही करूँ। कर दे। हवे। रात भर हेंग राखो शांति। हवे। और राजी खुशी अठे बो। हवे। पसे मने बात बताओ। अरे। हेंगो पहला उणने सेठ ने हेलो कियो, भाई, थू अने जको भेळो क्यों आयो, थारे कहूँ न्याय कराणो? हवे। उण कह्यो के मैं जको दिया पैसा। हवे। पैसा कॉल करन दिया, अन पैसा कॉल कियो जो मैं म्हारे कॉल रे मों लिख्यो। हवे। उणने कॉल हूँ पैसा दिया कोनी, अण वास्ते मैं आया हूँ अठे न्याय करावणे। हवे। दूजेड़े ने पूछ्यो, भाई थारे? अरे। मैं न्याय करावणे ओ आयोड़ो हूँ। हवे। कि म्हारे आ दो घोड़ा। अरे। घोड़ा, एक तो घोड़ो पकड़ायो है चौधरी ने। हवे। और दूजोड़ो घोड़ो तो मैं पावे हो। हवे। चौधरी म्हारे घोड़े ने खत्म कर दियो। कर दियो। हवे। तीजोड़ा है जको बोने हाथों ने पूछ्यो, रे थे क्यों आया? हवे। थे हाथ ही भाई बोलो। अरे। बे के मैं ही आया। हवे। म्हारे पिताजी आ बेरे रे मों। हवे। और अण माथे कूद ने पिताजी ने खत्म कर दिया। कर दिया। पसे जको उण चौधरी ने पूछ्यो, थूं बताओ भाई। हवे। अने पिताजी ने थे खत्म करिया कि नी करिया? हवे। थे अने घोड़े ने मारियो कि नी मारियो? हवे। और थूं है जको पइयों रो कॉल सूको के नी सूको? तो उण चौधरी कह्यो, मैं पइयों रो कॉल तो सूको। हवे। 5 दिन ऊपर गया। अरे। म्हारे पिताजी मने कह्यो, हैंग गांव कनो उधारा लियाजे, हवे। भाइयों कनो उधारा लियाजे, अरे। और कठों ही उधारा लियाजे, पण अण हेठों कनो पैसा लाणा को नी। हेठों मने है जको मीठी मीठी गोलियों दे झांसे में लाया रा। हवे। एन मैं है जको उण कन लाया रा पैसा उधार। हवे। हमें और एक कॉल आयो, कॉल हिसाब कियो जणो कॉल हूँ 5 दिन माथे गया परा। हवे। पइया तो अणा पूरा ही है तैयार। हवे। कॉल हूँ माथे गया, जका पैसा है कने को नी। नी। एन घणा ही पैसा तो मैं लान दूं। हवे। अने कह दियो भाई, 5 दिन ऊपर गया है, तो महीने रो ब्याज ले रो। हवे। एन ओ सेठ के मैं तो लेऊं थारो नाक। हवे। नाक देवाजी बढ़ाईजे नी, कीकर पैसा देणा रिया? हवे। तो के आ बात तो छोड़ो, हवार रो करो थारो न्याय। हवे। हमें उण दूजोड़े ने पूछ्यो, घोड़ों आळे ने। हवे। कीकर भाई? हमें उण चौधरी ने पूछ्यो, भैया घोड़ो थे मारियो कि नी मारियो? हवे। उण चौधरी कह्यो देवाजी ने, देवाजी, हवे। के मैं घोड़ो नी मारियो। अरे। अण घोड़ो मने पकड़ायो जरूर हो, मैं नटूं नी। हवे। घोड़ो मैं पकड़ायो, एक घोड़े ने तो पाणी पाव्यो। हवे। बीजोड़ो घोड़ो कहूं है पाड़ो दड़तड़िया ने हेठो पड़न खत्म हो गयो। होई गयो है। हवे। म्हारा तो उणमें मने दोष कहीं लागे नी, मैं उण घोड़े ने बा लगाम ही नी ताणी। हवे। और मैं तो उण घोड़े हूँ छेड़बाजी करी को नी। नी। तो पन्नालाल चौधरी ने कह्यो, भाई, ए हाथी क्यों आया? हवे। के ए हाथी आया। हवे। ए आया तो सही है। अरे। पण इणमें म्हारी गलती मने दीहे को नी। नी। और ए हाथों रो ही बाप। हवे। बेरे रे मों बैठो रोटी जीमे हो। अरे। और ए हाथी बैठा बारे। अरे। बेरो खोदे आज, ए तो बारे बैठा रोटी जीम्या, डोकरो मों बैठा। हवे। मैं अण बात रो विचार कियो नी, म्हारे तो दो ही साइड हेठों रे पकड़ोड़ो। हवे। और मैं विचार कियो है, दो ही पकड़ोड़ो है, न अपणो न्याव करावण ने जाओ, कीकर न्याय होई, कीकर नी होई, म्हारे जीव तो पड़्यो कासो। हवे। मैं वारे हाथ मों छोड़ान ओटे बेरे रे मों पड़नो सावे। हवे। एन अड़नू कहूं है, बेरे रे मों बोरो बाप बैठो। हवे। म्हारे मन में तो एड़ी ही नी कि मैं और बाप ने खत्म करूं। हवे। एन पड़ते ही है जको बारे पिताजी रे माथे आली लागी। हवे। और हाथों रे पिताजी तो खत्म हो गया। हो गया। ओ मोरो न्याय करनो। हवे। तो पन्नालाल दन उगो है, एन दन उगे जणो तो दुनिया ही देखे। अरे। दन उगते ही है जको देवेजी आपरे हनान कीनो है। हवे। हनान बीजो कान धोती न साफो लगान आपरे डोकरी ने याद करिए। हवे। याद कर उण पदम हला रे माथे बैठा है। हवे। और बैठा बैठा उणने हेलो कियो। हवे। सेठ ने। अरे। के सेठों, थे आओ रा पहला। हवे। पहला न्याय कर दो आप। अरे। और आपरो न्याय हो जावे तो पसे जको एक तो नेसो हो जाए। हो जाए। हेठों ने कहे, हेठों थोरे बही लाओ। हवे। बही एकर मने पढ़न हुणाओ। हवे। तो बा हेठों बही पढ़न हुणाई देवेजी ने कि इता इता रुपया उधार लेगा और घरे काम पड़्यो, मैं उने रुपया ले जावणो कह्यो। हवे। अण कॉल माथे पैसा देवणो कह्यो और उण कॉल माथे हमारा पैसा दे नी सक्या। हवे। और मैं जको मैं और लेऊं हवा तोलो माठी। हवे। मारे ने मों लिखोड़ी। अरे। और बे पाड़े देवेजी ने कहे, देवाजी, आ लिखी जणो मने बताई नी। हवे। ओ पढ़ियो लिखो, मैं तो आ हाव अनपढ़। अरे। और मैं तो आ अंगूठा छाप। हवे। मने तो इण बात रो पतो है को नी। नी। तो पन्नालाल उठे जको उण कह्यो, देवेजी कह्यो, भाई सेठों, हवे। थे इयो करो, थोरे 12 महीनों रो कॉल कीड़ो। वे। 5 दिन ऊपर गयो है तो 5 दिन रो ब्याज जोड़ दो। वे। ब्याज जोड़न थे थोरा पैया पूरा कर दो। सेठ के नहीं साहब, आपे तो ब्याज नहीं जोड़ो। वे। आपे तो 1.25 तोलो माटी ले। अरे। और बा ई माटी ले कटे री? नाक री। नाक री। हवे। देवो जी कह रे बेटी रा बाप, थने पैया दे। हवे। और तो इनो तू नाक बाढ़नो छोड़ दे। हवे। और पैसा थारा हिसाब कर ले रा, अन थारो ब्याज वे जको ले रो। हवे। वो सेठ के मैं वसनो रो पाको। अरे। मैं तो पहला नाक अन पसे पैसा। हवे। तो उन देवे जी पूछ्यो उन्ने चौधरी ने, कीकर भाई? हवे। ओ तो के पहला तो लेऊं नाक, हवे। पसे लेऊं पैसा। अरे। तो उन सेठों ने कहे, सेठों थोरी बही लाओ। हवे। अन बही रे मो लिखो। हवे। के पहला तो लेऊं नाक, हवे। पसे लेऊं पैसा। अरे। एन हमार थोड़ी जे जो थे फुर जाओ। हवे। थे कहो मैं नाक तो लऊं कोनी, मैं पैसा लेऊं, तो बा बात बणे को नी। तो सेठ के है देवे जी ने, आप इयो कीकर न्याय करो? हवे। मैं मारा रुपया लेऊं? अरे। मैं तो ब्याज समेत लेऊं। हवे। 1 रुपयो ही नहीं छोड़ूं। हवे। कोल मैं कियो 12 महीनों रो, ऊपर ब्याज 12 महीनों रो लेऊं, कम को लूं नहीं, भले नाक भले लेऊं। अरे। देवे जी मन में विचार कियो, तू हेठों ने कहो लिखो थी। हवे। हेठ झट दे तणी उड़े लिखियो। हवे। के पहला तो लेऊं नाक। अरे। वो लेऊं 1.25 तोलो। हवे। 1.25 तोलो नाक री माटी ले, पसे जको लेऊं पैसा। हवे। लेकिन हेठों कनो अंगूठा करा दिया। हवे। तो देवे जी कहो भाई हमें हेठा बो। चौधरी ने कहो थोरो बाडो नाक। हवे। और अन वाणिये ने जको अन हेठों ने दो नाक। हवे। तो एक सकू मंगायो। अरे। सकू मंगा उन सेठों ने हाथ में दियो, लो सेठों। हवे। ओ सकू। अने जको आदमी रो नाक बाढ़ दो। हवे। अन पसे लो रा थोरा पया। आप नाक तो बाढ़ो। हवे। पण नाक थोरे कितो लिखियोड़ो है के 1.25 तोलो। 1.25 तोले हूँ। हवे। देवे जी एक ताकड़ी मंगा दी, उनमें रत्ती रत्ती रो ई ठा पड़े। हवे। 1.25 तोले हूँ 1 रत्ती वत, हवे। 1 रत्ती कम, हवे। नाक हुओ परो। अरे। तो है जको थोरा हाथ पग नाक हैंग बाढ़न नोख दोला, पया भले दोला कोनी। हवे। और थारे 1.25 तोले रो लिखोड़ो है न 1.25 तोले नाक ओ सीधो बाढ़। हवे। तो पन्नालाल सेठ उठे थापकीज गया। हवे। सेठ मन में विचार करे को नाक तो बाढ़ो। हवे। अन नाक रो कहूँ ठा पड़्यो, 1.25 तोलो बाढ़ो, 1.5 तोलो बाढ़ी। हवे, कोई ठा है पहला। हाँ, तुले तो पसे, पहला तो तुले कोनी। हवे। कोनी, 1.25 तोलो ही परो बढे और 1.5 ही परो बढे, 2 ही परो बढे। अरे। और आ तो बात एक फसावणी बात है। होगी। हवे। तो देवो जी चौधरी न्याय करता, हवे। बहुत ही बढ़िया न्याय कियो। अरे। अने हेठों ने कहे, हेठों फुर्ती करो, हवे। फटाफट नाक बाढ़ो। हमें हेठ है जको वो सकू नीसा नोकिया है। हवे। सेठ कहे, भाई, इयो मत करो। हवे। थे इयो करो, हमें नाक तो रेवा दो, अन खाली पइया पइया दो रा मारा। हवे। ब्याज दो रो। वो है जको चौधरी के मैं पहला तो नाक देऊं, हवे। पसे पइया देऊं। और देखो, देखो, थोरी कोल करोड़ो है। हवे। उने मो मैं तो अनपढ़ न थे लिख दियो, मने ठा कोनी। हवे। फिर भी मोनो। अरे। पण हमें जको थे तो अनपढ़ को, थे लिखियो, थे अंगूठा करिया। हवे। मैं पहला तो देऊं नाक। हवे। और पसे देऊं पैसा। हवे। उन कहो, पैसा तो हूँ लेऊं, पण नाक हूँ लूं कोनी। अरे। तो के नाक नी लो तो पहला पैसा थाने मिले को नी। नी। तो पन्नालाल उठे कहूँ कीनो है। हवे। वो नाक रे हाथे हाथे पूरे ही पैसा हेठों रा तो उठे गया है माफ। हवे। चौधरी रे एक न्याव तो पूरी तरह बिल्कुल रेडी रेट हो गयो है। हवे। क्योंकि चौधरी री उनमें गलती नी। अरे। उन तो चौधरी री चौधर धूड़ में मिलावणी, जणो एड़ा जतन किया। हवे। और नाक रा लिख परा भेळा न घरां पैसा ही गमा दिया। हवे। तो पन्नालाल देवे जी उन हिला माथे बैठे बैठे बिजुड़े ने हिलो कियो घोड़े आले। हवे। कहे, अरे भाई, थू ही आ वठे। अरे। और थारो ही न्याय करो। हवे। उन कहो, भाई, थारे कहूँ दो घोड़ा। हवे। और अन चौधरी हाथ में पकड़ियो, अन थारो घोड़ो खत्म होय गयो। गयो। पण थारो घोड़ो है जको चौधरी रे हाथों खत्म होयो नी। हवे। थारो घोड़ो तो उन घोड़े रे मौत आई। हवे। जणो खत्म होयो। अरे। वो के नहीं सा, मारो घोड़ो तो चौधरी खत्म कियो है। हवे। और चौधरी कनु मैं पैसा ले। अरे। 10,000 रुपया ले। हवे। तो देवे जी कहो, भाई, 10,000 रुपया थारे लेना है। हवे। दो लाओ मारे घोड़ा उबा है। हवे। एक तो घोड़ो थू पा और एक पकड़ावण चौधरी ने। अरे। घोड़ो खत्म हो गयो। हवे। तो थारा घोड़ो रा रुपया भर देऊं। हवे। घोड़ो खत्म नहीं होयो तो है जको थारे घोड़ो आप साफ कर्मा नमो है। हवे। और थारे कर्म में लिखियोड़ो नहीं हो जणो खत्म हुओ है। अरे। पछे थू थारे अटू जाजी। हवे। तो वो घोड़ो लायो है। और उणे जको हेठ कह्यो, घोड़ा कोई तो हाथ दियो थोड़ा ही मरे। तो के हाथ दियो घोड़ा नी मरे, तो अण हाथ ही तो दियो, कोई घोड़े रे थारे माथे तो बैठो कोनी। और अणे माथे घोड़ो कीकर दियो? तो के सा, मोरा घोड़ा आया। अरे। एन मोरा घोड़ा करम हूँ मरणा था, न मुआ तो 100 मुआ। हमें अपणे जको आ अपणे हिसाब हळिया। हमें हेठो हेठो ने तो दोयों रो न्याव उठे हुगियो है। हमें न्याय रियो उण हात बेटों रो उण सोधी। हात ही लड़कों ने कह्यो, रे भाई, थोरे न्याय करणो ओ है, थोरे पिताजी ने खत्म कर दिया। खत्म कीकर करिया? अरे। के बेरे रे मों मारे पिताजी बैठा, मैं तो हात ही निकलिया बारे। बारे परा निकळ मारे पिताजी ने मैं कह्यो, भाई, आपणे आया है टीपण। जको थे ही बारे आव'र रोटी जीम लो। अरे। तो मारे पिताजी कह्यो कि मैं हूँ बूढ़ो आदमी और मैं हूँ मो बारे हुईजे को नी। थे यूं करो, बारे जान मोटियारो जीम लो। और मैं तो अण बेरे रे मो बैठो बैठो ही जीम लो। जीम। तो पन्नालाल बस हात ही लड़का के मारे पिताजी तो मो बैठा। ओ दौड़तो आन सीधो मारे पिताजी रे माथे पड़ियो। कूद गयो। माथे कूदते ही मारे पिताजी तो उठे हो गया है खत्म। एन मारे पिताजी खत्म हो गया, न हमें मारे एडो करी जो कई, ओह। अरे। और बीजो तो मैं ने दंड दो को नी। नी। तो पन्नालाल देवोजी बोलिया है कि थोरे पिताजी ने खत्म अण सोधरी नी किया। और सोरे पिताजी रे तो मौत आयोड़ी। और आयोड़ी मौत तो कोनी। उणे जको देवोजी कह्यो, अठे जको मारे ढोणी लारे वेरो। अरे। एन मैं बैणा हूँ एने सोधरी ने मोय। थे जको हात भाइयों एकर एकर कूदो। थोरे जको कूदन थे पासो मार दो सोधरी ने। थोरे पिताजी ने कूदन मारियो है। अरे। थे कूदन पासो सोधरी ने मार दो। जो थोरे हो जावे हळिया पड़िया। अरे। तो बे स्यात ही बेटों मन में विचार की, मैं जको कीकर मारो। मारनो तो हाथ में नी है, अने माथे कूदन करी मारे पर ही लागे तो। तो बो थे देख लो, थे को मारे पिताजी ने मारणा रू माथे कूदियो, तो अने कोई मौत रो डर को नी। अरे। ओ तो खुद मरण वारे कूदियो। और इने तो मौत आई नी। अरे। एन थारे पिताजी री तो मौत लिखियोड़ी, मौत घोड़े रे सड़ियोड़ी आई थी। तो बो सातों रे उठे होयो न्याय। बे ये जको आप रस्ते आया घरे। अड़नू बो सोधरी है जको आप रे आयो है घरे। घरे आन बो जको अच्छो जणो न्याय होयो। जद के है बूढ़ियों रो कहणो नी मोने, अरे। बूढ़ियों बडेरों री बात नी मोने, तो है जको एड़ा और न्याय करावणे बारे जाणो पड़े। और एक भजन में कहे है, कालों के माँ काल केवावे, देवों में माँ देवा, देवा। मोय पुलो मोय जाल घणेरो, घर रो न्याय मारे कौन करे? करे। तो पन्नालाल सोधरी है जको उठू रवाने होयो है देवेजी रे घरूं। और पासा है जको आपरे आया घरे। अरे। एन एड़ा है जको जवारा सोधरी न्याय करता। पहला री टाइम रे में। अरे। बहुत ही बढ़िया न्याय करता ना, मैं सा सोधरी उठे रा न्याय करता वेला। तो आ ही बात। अपने दोस्तों निवेदन है, आपने आ बात केड़ी कोई लागी? अगर बात बढ़िया लागी वे और ए न्याय बढ़िया लागा वे तो न्याय रे बारे में आपरी राय कमेंट बॉक्स में जरूरी है। पासा मिलांला अगले वीडियो में, जद तक आप सबने हरिओम जय महादेव जी।